नमस्कार, स्वागत बा आप सबके आज के ताज़ा खबर में। आज देरी खातिर माफ़ी चाहतानी, बाकी खबर शुरू करतानी। त खबर बा पहिला जौन उ बा हिट मशीन खेसारी लाल यादव और काजल राघवानी जी के फिल्म प्यार किया तो निभाना के बारे में, जोना के एगो वीडियो टीजर रिलीज भइल बा एंटरटेन रंगीला यूट्यूब चैनल पर। गाना के नाम बा पहली बार लड़की पटा रहे हैं। एकर जौन फुल वीडियो बा वो बिहान सुबह यानी कि 8 दिसंबर सुबह 6 बजे आप लोगन के एंटरटेन रंगीला यूट्यूब चैनल पर ही देखे के मिली। दूसरा खबर बा पावर स्टार पवन सिंह जी के बारे में, जिनकर बहुत ही बेधड़क गाना आज रिलीज होके जा रहल बा 11 बजे। जोना गाना के नाम बा लेला। जी हाँ, लेला गाना के नाम बा। PRA फिल्म्स यूट्यूब चैनल पर आप लोगन के ई जोन गाना बा ओकर फुल वीडियो आज देखे के मिली, जोना में पावर स्टार पवन सिंह के साथ शिल्पी राघवानी जी के जोड़ी आप लोगन के नजर आई। तो तैयार रही, अभी कुछ मिनट बाद ही आप लोगन के एकर फुल वीडियो देखे के मिल जाए PRA फिल्म्स यूट्यूब चैनल पर। तीसरा खबर बा भोजपुरी गायिका शिल्पी राज के बारे में, जिनकर एगो बहुत ही शानदार गाना नून रोटी खा के आज फुल वीडियो सॉन्ग रिलीज हो चुकल बा। सुबह सुबह बुलियो वेट्स भोजपुरी यूट्यूब चैनल पर 3 मिनट 5 सेकंड के ई वीडियो गाना आप लोग जाके देख सकतानी। शिल्पी राज जी की आवाज़ तो आप लोग जानते बानी, पूरा भोजपुरी समाज दीवाना हो चुकल बा। साथ में हिंदी के दर्शक भी उनका के खूब प्यार करेले। यूट्यूब के चार्ट में वो टॉप 2 पर चलेली, पूरा दुनिया में 3 पर और पूरा इंडिया में 2 नंबर पर चलेली हमेशा ही। तो बात करिए अपना चौथा खबर के बारे में। तो चौथा खबर बा प्रदीप पांडे चिंटू और आम्रपाली दुबे जी के नौका गाना विवाह 2 फिल्म की जोन गाना बा मैं आई हूँ बंगाल से फुल वीडियो सॉन्ग रिलीज हो चुकल बा एंटरटेन रंगीला यूट्यूब चैनल पर। आप लोग जाके देख सकतानी। 3 मिनट 25 सेकंड के ई वीडियो गाना बा, फुल वीडियो बा, ऑडियो ना बा। आप लोगन के जाके देख के मजा आई। विवाह 2 फिल्म के ई गाना बा, जो कि सिनेमा हॉल में शानदार प्रदर्शन कैले बाड़ी। पांचवा खबर बा हिट मशीन खेसारी लाल यादव, अक्षरा सिंह और बादशाह के गाना पानी पानी भोजपुरी वर्जन के बारे में, जोना के टीजर का रिलीज भइल और ऊ धमाल मचा देले बा, जो कि अब तक के भोजपुरी के कोनो टीजर ना मचौले हुई। मात्र कुछ घंटा में ही 1 मिलियन व्यू, और अभी जे समय हम ही खबर बना रहल बनी ओ समय तक करीब 11 लाख से भी ज़्यादा दर्शक लोग एक टीजर के देख चुकल बाड़े। फुल वीडियो के रिलीज डेट भी आ चुकल बा 9 दिसंबर के। जी हाँ, 9 दिसंबर के फुल वीडियो आप लोगन के देखे के मिल जाई। छठा खबर बा भोजपुरी गायक अरविंद अकेला कल्लू जी के बारे में, जिनकर एगो बहुत ही शानदार गाना आप लोगन के बिहान सुबह 6 बजे सुने की मिली, जो ना गाने के नाम बा छम्मक छल्लो। जी हाँ, आकांक्षा दुबे आप लोगन की एकर वीडियो में नजर आई हैं। कल्लू जी के साथ ही गाने के शिल्पी राज गौले बड़े और अजय बच्चन लिखले बड़े, प्रियांशु सिंह म्यूजिक दिले बड़े। वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स पर बिहान सुबह यानी कि 8 दिसंबर सुबह 6 बजे रिलीज कर देहल जाई। तब प्यार आशीर्वाद जरूर दे हम। सातवां खबर बा हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बलिया वाला शो के बारे में, जो कि काले बहुत ही शानदार तरीका से आए। लाखों के संख्या में दर्शक लोग भीड़ लेके उमड़ गई रहे शो में, और वहाँ पर खेसारी जी पानी पानी गाना के भी जिक्र कैले और भी गाना पर डांस कैले। दर्शक लोगन के खूब मनोरंजन कैले, साथ में हंगामा भी भइल। जी हाँ, हंगामा भी बहुत ज़्यादा भइल, जो कि इतना ज़्यादा अगर भीड़ होई तो हंगामा होबे करी, लाजमी बा। लगभग हर शो में ऐसा होबे करेला। बाकी दर्शक लोगन के एंटरटेन भरपूर कैल गई। आठवां खबर बा भोजपुरी फिल्म लिट्टी चोखा के बारे में, जो कि बिहार में धमाल मचौला के बाद अब उत्तर प्रदेश में रिलीज होके जा रहल बड़ी। उत्तर प्रदेश के बनारस में एगो बहुत ही प्रसिद्ध सिनेमा घर बा, जोना के नाम बा आनंद मंदिर। भोजपुरी सिनेमा पर बहुत ही ज़्यादा दर्शक लोग प्यार देवेले। तो आनंद मंदिर द्वारा ये अनाउंसमेंट कल जा रहा बा कि बहुत जल्द लिट्टी चोखा फिल्म के आपके नज़दीकी सिनेमा घर में रिलीज कर दिया जाए। हो सके था यह शुक्रवार से, यानी कि ये आवे वाला शुक्रवार के, आज मंगलवार बाद 2 दिन बाद आप लोगन के नज़दीकी सिनेमा घर में आनंद मंदिर ई फिल्म लगा दिया जाए, जो ना के नाम बा लिट्टी चोखा। तो आज के इतने खबर रहे जो कि आप लोगन के बता देनी। अगर अपडेट्स पसंद आए बा तो लाइक करी, शेयर करी, चैनल के सब्सक्राइब कर दी और बेल आइकन दबा दी। और आवाज़ अगर थोड़ा ठीक ना आ रहा बा तो ओकरा खातिर माफ़ी चाहता नहीं, माइक थोड़ा ख़राब हो गई बा, जैसे ही दोसर माइक मंगा लेता नहीं, पूरा आवाज़ की क्वालिटी बढ़िया आवे लगी। जय भोजपुरी, प्रणाम।
लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।